अस्सलामुअलैकुम आज बनाओ अस कोकड़ सीनस मोंजे तो पत बनाओ मजेदार तो शुबदार कोर्म यथ कोकड़ मोंजे कोर्मस तुथु मजे युथ वाजवानस मन खेवान पक्यू करो जल्दी जल्दी शुरू बह गुस बाजार तो अत ओनुम कोकड़ पूत अल पल 2 किलो कोकड़ अत तुल मे सीन यह 300 ग्राम यह सीन यह कोकड़ सीन थो छलित छुकित अम पे त्रो मिक्सी जारस मज मे फुट्रे ठूल ये कवल मज यम ठूल जो फिर मे अथ मज बे त्रो बह मसाल बह त्रो अत रोन फल 2-3 बे बड़ाल बे त्रोस जीर चमच ओड बे त्रोस नून चमच ओड बे त्रोस वलजन मर्चवांगन पाउडर चमच तो बादान पाउडर चमच मिक्सर ग्राइंडर इस्तेमाल कर बनाओ यथ मस तैयार गथित फिरो यथ बानस मज तो लागो वन मोंजे यथ बनाने ताय मज न्यू मे तुरुन आब तो अथ कर बह गोथ थोड़ा सा अदर तो लाग बह वन मोंजे बनाने जेच जेच बज बज मोंजे तो अके बन त्रो बह ये आबस मज बने 7-8 बज बज मोंजे बह जाल गैस तो यह तव थो बह गैसस पे तो दिमो वन ये फकर तो युथ ये फकर लगे तुथु कड़ोक मोंजे नबर तो यम थोक असल पे छलित छुकित मे नी प्लेटस पे हक शिमला मर्चवांगन कह बे नी मे तंबर तो बेम 2 टमाटर यम थे मे निकरत तो इस तंबर अत त्रा बह तोत रसोर हूँ आब तो यह थो वजन बापत ये आबस मजी तो यम शिमला मर्चवांगन तमन तुत मे फकर गोथ तो यम टमाटर तो शिमला मर्चवांगन यम त्रा बह मिक्सी जारस मज तो अत बनाओ पेस्ट ताय मज त्रो तिल क्रेंड 2 तो तेल युथु गरम गि तुथु त्रो अत मज यम मोंजे तलहोक ये तिलस मज युत काल यम लाइट ब्राउन ही गसन युथु बास कि यम गई जर्द हिश तो तुथु कड़ोक यम येमि ताय मज नबर यम मोंजे थोक फिलहाल प्लेटस मज अलग कुन तो ये तिलस मज त्रो गंड 2 निकरत नुक नुक कर यथ गंडस दिमो ये तिलस मज तलिन युत काल थोड़ा सा लाइट ब्राउन हूँ गि ताय पे त्रा छान तो अत पे त्रा यह मर्चवांगन रस इस शिमला मर्चवांगन बनो तो यह कोर्म बनावनस मज इस्तेमाल गसान वाज तह कोर्मस मज इस्तेमाल करान पे रलावन चमच सुत यह रस वस बोन कुन तो अमिक ोट रोज ये छान मज यप सोन तंबर आब तैयार तो यथ दिम बह गोथ मोट कड़ोस यह ब्योल नबर कुन तो यह छान इस्तेमाल कर रट बह ये ताय पे ये तथ मज त्रा बह यह तंबर आब तो यम आंच कड़ोस नबर कुन ये त्रो मे पाउडर मसाल मे त्रो मर्चवांगन पाउडर चमच लिद्र चमच ओड बादान पाउडर चमच शोंठ पाउडर चमच कह सब्ज अल बड़ाल बे मे मर्चवांगन वर तो यह त्रो मे अत 1 चमच मर्चवांगन वर बह बनावान गरी बे त्रो मे अत रुहन दगित बे त्रोमस नून चमच तो अमे पे मोंजे तैयार थम कर त्रा बह ये रस सती तो लागो वन गोथ रलावन तो पत लागो लथ पे तैयार करें अत थो पे ढकन तो प्राड़ो 15 to 20 मिनट लथ पे करहन तैयार 15 to 20 मिनट 15 to 20 मिनट गई मोंजे हुनियमच तो सोन यह अजुक कोर्म तैयार तो वुचान मजेदार शुबदार तो बे खूबसूरत वजुल नार हूँ यह कोर्म गसान तुथ युथ वाजवानस मज खेवान खेमो यह गर्मा गर्म ततिस बतस तो वमेद तुह यह अजुक कोर्म पसंद आमुत लेखान कमेंट सेक्शनस मज किस बसान तुम सान रेसिपीज तो कत पे वुचान तुम सान वीडियोज इंशाल्लाह समखो बे जल्दी बे कैसन वीडियोन मज तुम थो पन ख्याल बिहु रबस हवाल अस्सलाम वालेकुम।